राम राम बे सारी बाहणां की, अर कहाणी लेके आया बे। अब पसंद आवे तो बताइयो बे कमेंट में किसी लागी। एक बूढ़ी हनुमान के व्रत करया करदी। अर उसका जब तो छोटा बेटा था, करी जांदी, वो गाभरू हो गया, ब्याह दिया। तो अब वो इसी आएगी, व्रत करदी ने, चूरमा करदी बेचारी, चूरमा खा कर हनुमान का। हाँ। न्यू बोली, तेरी माँ तो बोले आया हफ्ता व्रत करा है, अर सारा घी न खराब कर दे। हाँ, सारा खाई जी। इन्हें किते छोड़या। न्यू बोल्या बूढ़ा, वारे की छोड़ के आऊंगा। हाँ, सही कहो है। दुनिया गाल देगी। हाँ। बुढ़ापा में माँ ने छोड़या बाहर। न्यू बोली, मन्ने कोनी बेरा, मैं तो जब रहूंगी ना, किते छोड़या होगा। तो इन्हें भीतर रोक दे, ताला भीतर। न्यू बोल्या, ले यू काम कर दूंगा। ताला भीतर रोक दिया, रोक दी, देखां इब रांड क्यूकर चूरमा खावेगी। आया दूसरा मंगलवार। न्यू बोली, पोत, उसका तो छोटा बेटा था। अरे देख ले, रांड मर गई होगी, हफ्ता हो गया रोक राखी। देखा तो हनुमान के रूप में, मतलब, भगवान उतर आया। हनुमान के व्रत करया करदी ना। हाँ। हनुमान। ले बूढ़ी माँ, दूध का तो लोटा ले रहा, चूरमा का पिंड ले रहा। ले बूढ़ी माँ, जवानी में तन्ने मेरी सेवा करी, मैं बुढ़ापा में तेरी करूँगा। सही कहा फिर। तो खोले पोते ने कुआड़, बूढ़ी तो चूरमा ले रही, दूध का लोटा धरया, धोरै बाबा बैठ्या। न्यू बोल्या, खोल दी, खोल दी, ले रे पोता, चूरमा की पिंडी दे। चूरमा लेकर न भाज्या माँ धोरै, हे री माँ, ला मेरी दादी चूरमा खावे। बाबा रे। हे रांडण की भी चूरमा कित तै ल्याई, ताला भीतर रोक राख्या, हफ्ता हो गया था। न्यू बोल्या, माँ, एक बाबा बैठ्या है, दूध का लोटा है, चूरमा ले रही थी। भाज के देखण लागी, देखा है, तो बाबा के चरणां में पड़ गई। बाबा, मेरे तै गलती होगी। न्यू बोल्या, बेबे, न्यू पाप कोनी उतरै तेरा। हाँ, इसके पाँ धो और धोया और पानी। इसका चरणां का पानी पी तू। चरणां का पानी पी, जब तेरा पाप धोवेगा। हाँ। उन पाँ धोआए और पानी, चरणां का पानी पिया, जब उसका पाप माफी मिली उसने। बूढ़ी गेल ऐसी करी थी। हाँ, फिर वो 10 किल्ले चाले थे वो बाहर। वो छोरा तो न्यू कह तन्ने काढ़ी मेरी माँ। हाँ। अर वा बहू न्यू कह तन्ने काढ़ी। तन्ने काढ़ी। वा तो सोफे भीतर थी। हाँ, और फिर उसका कुछ भी कोनी होया, लाले सारा सौदा हो गया खराब शराब। वा बूढ़ी, वो फिर वो छोरा न्यू बोल्या कि भी आप ने भी घर छोड़ना पड़ेगा बोल्या। अर बोल्या, चाल बोल्या बाहर। अर बोल्या, जुकर मेरी माँ लिकड़ी थी नी, न्यू छोड़ना पड़ेगा। इब रहा तो कोनी बोल्या कुछ भी आड़े। तो चाल पड़े थे बहू और छोरा। तो चाल पड़े थे तो आगे सी उन तसला गई। न्यू कहा भाई, एक बूढ़ा आवा था। बोल्या, ताऊ, बोल्या, आड़े पानी कोनी बोल्या। हाँ, मन्ने बोल्या, बहुत तस लाग रही है बोल्या। न्यू बोल्या वो बूढ़ा, बोल्या, आड़े बेटा कोई पानी कोनी। अर बोल्या, थोड़ी सी दूर चालो, बोल्या, तमें 10 किल्ले चालना पड़ेगा। अर ओड़ा उस बुढ़िया ने जम्मा भंडारे खोल राखे थे भी, उसका के कमी थी। बोल्या, बुढ़िया की नगरी आओगी एक। अर ओड़ा बोल्या, तमें ना बोल्या, पानी भी मिलेगा। हाँ। खाना पीना सारा मिलेगा बोल्या। हाँ। और सदा लग के भंडारे हैं बोल्या उसका। हाँ। और बोल्या, विश्राम भी करियो और खाइयो पियो भी। वो तो ओड़ा पहुंच गए फिर। पहुंच गए तो अपना उन्हें रोटी राटी खाई, वे चाह पानी पिया, रेस्ट करया। वा बुढ़िया की नजर पड़ गई, बहू की उसका पड़ गई। दोनों सासू बहू आपस में। वा न्यू बोली, वा बुढ़िया, बोल्या, आई, तू बोल्या मेरा सिर में रोल दे दे के, और उस बुढ़िया का सोना का बाल होया करदा। तो सोना बाल होया करदा नी, तो वा न्यू सोचे थी, तो हाथ ने पिछाणेगी के? हाँ, पिछाण ले। आके न्यू बोली, रोल दे दे मेरा एक सिर में बोल्या। हाँ। वा बहू लागी देण। हाँ। रोल। हाँ। तो उसका सोना का बाल था ये भी। हाँ। वा रोण लागी। हाँ। रोण लागी तो उसके आंसू पड़ा टप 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 टप। हाँ। वा बोली उसकी सासू, बोल्या, क्यों रोवे बोल्या? हाँ। बोल्या, बे न्यू बता, तू रोवे क्यों है? हाँ। बोल्या, रोऊं तो बोल्या मैं न्यू हूँ। हाँ। बोल्या, तेरा बरगी मेरी सासू होया करदी। हाँ। बोल्या, ये मैं वा तेरी सासू ए हूँ। हाँ। बोल्या, मैं बरती रहा करदी। हाँ। अर बोल्या, वो बोल्या, चूरमा करया करदी। हाँ। अर बोल्या, तन्नै बोल्या चूरमा कोनी करण दिया बोल्या मेरे ती बोल्या। हाँ। अर बोल्या, जो ही मैं घर तै लिकड़ी थी बोल्या। अर बोल्या, मैं वाए हूँ, अर बोल्या, मैं के छाती पर धर के ले जाऊंगी, मेरे तो भगवान ने सब क्याहें के ठाट कर राखे हैं बोल्या। आज भी, उस दिन भी तारा था, अर बोल्या, इब भी तारा है। बोल्या, मैं कड़ै ले जाऊंगी। या नू थी तो बीच में भूल लागी तेरा कहाणी का। अर या कहाणी तो या बेबे दूसरी सै, हनुमान की तो आई ओडी। वा सोमवार के, वा मंगलवार की, देखो, हाँ। उसका बेटा हो जाए।